भाई, हरियाणा की संस्कृति कमाल की है भाई साहब। हरियाणा का आदमी कती न्यारा पिसणे का, वीआईपी आदमी होता है भाई साहब हरियाणा का। मैं बॉम्बे गया तो मेरे को वहां मिले बप्पी लहरी जी। बप्पी लहरी जी, मैंने पूछा, "दादा, कॉफी पियोगे?" बोला, "हाँ, हाँ, जरूर पियेंगे।" मैंने उनको कॉफी पिलाई, बड़े खुश हुए। बोले, "कहाँ के हो?" मैंने कहा, "जी, मैं रोहतक का हूँ जी, हरियाणा का।" भूंडा मुंह बना लिया। मैं बोला, "जी, भूंडा मुंह क्यों बनाया?" कि हम तो उसका भूंडा सही। तुम थोड़ा और बना लिया। न्यू बोले, "यार, हरियाणा के आदमी ना बड़ा गलत सलत जवाब देते हैं।" मैंने कहा, "कैसे?" बोले, "नहीं, उल्टा बोलते हैं।" मैंने उनको एक ही बात कही, मैं कहा, "देखो दादा, अगर कोई गलत क्वेश्चन पूछेगा तो सवाल भी गलत ही मिलेगा।" अब वो कैसे, वो मैंने उनको एग्जांपल दिया, आपको भी दे रहा हूं। अपना शीला बाईपास चौक है, उड़ै एक अर्थी जा रही थी, "राम नाम सत्य है, सत्य बोलो गत्य है, राम नाम सत्य है, सत्य बोलो गत्य है।" एक खड़्या, न्यू बोले, "यो मर गया के?" क्वेश्चन है यो, अर्थी देख के न्यू बोले, "यो मर गया के?" अब आंसर सुणो, बोला, "ना, इसनै हंडाण ले जावां, कह तो तेरे घरां भी ले आवां।" अच्छा, 40 फुट ऊंचा घंटाघर अंबाला में एक करे रह अंग्रेजां के जमाने का। 40 फुट ऊंचा घंटाघर, जून की गर्मी में एक आदमी वो घड़ी ठीक करण ला रहा है भाई साहब, अंग्रेजां के जमाने है, बूढ़ा हूँ हो रहा, पुराणी घड़ी। अर एक मेरे के साथ नीचे बूझण खातर खड़े क्वेश्चन। जब वो उतर का आया नीचे बड़ा परेशान, जब वो नीचे उतर का आया, न्यू बोला, "खराब होगी थी के?" न्यू बोला, "ना, आँख कमजोर थी, टाइम देखण गया था।" यार, क्वेश्चन में दम होणा चाहिए, क्वेश्चन गलत। अब एक बार एक जमींदार की भैंस कट गई रेल के नीचे आके, जमींदार ने मुकदमा ठोक दिया जी रेलवे विभाग पे। अब वकील देखो क्या क्वेश्चन करता है, बोला, "तो चौधरी साहब बताइए कि जब ये भैंस कटी तो क्या ये पटड़ियों पे थी?" ये प्रश्न है। बोला, "चौधरी साहब बताइए कि जब ये भैंस कटी तो क्या ये पटड़ियों पे थी?" बोला, "ना, खेत में चरे थी, इंजन की नीत खराब होगी जो उस पे जा चढ़्या।" अच्छा, मैं एक बार सोनीपत गया, मेरा बड़ी प्यास लाग रही भाई साहब। एक सरकारी नलका था पीडब्ल्यूडी आळा का, एक लुगाई खड़ी। मैं बोला, "आंटी।" न्यू बोला, "हाँ।" मैं कहा, "नलका चाल रहा है के?" न्यू बोली, "चालता होता तो आड़े रहता।" मैं बोला, "मेरा मतलब यो पाणी दे है के?" न्यू बोली, "और के दूध देगा?" सवाल जवाब। अच्छा, म्हारे हरियाणे के बाळक भी कसूते। मैं जाट स्कूल में टीचर था, मन्नै बच्चां तै पूछ लिया, मैं कहा, "बच्चों बताओ, वास्को डी गामा भारत में कद आया?" एक न्यू बोला, "जी जाड्यां में।" बोला, "जाड्यां में क्यूकर भाई?" बोला, "देखियो फोटो में कितना गाभा पहर रहा है।" मैं बोला, "बच्चों, कोई ऐसा जानवर बताओ जिसके मुंह में जाड़ दांत ना हो।" एक खड़ा कर न्यू बोला, "जी मेरी दादी।" बच्चों के साथ क्वेश्चन पूछना बहुत बुरी हाल है भाई साहब। बच्चा कहीं भी फंसा सकता है। एक बार मैं न्यू कार्यक्रम में चुटकुले सुणाण लाग रहा, एक 4-5 साल का छोरा कति गंभीर बैठा, मन्नै नए नए चुटकुले सुणाए, वो हांस्या नहीं। मन्नै सोच्या कि भाई कोई दिक्कत है इसनै। मन्नै फेर दो चार और सुणाए, वो फिर भी नहीं हांस्या, सारी दुनिया हांसे। अब जी मैं डिप्रेशन से में आ गया, मैं कहा जरूर इसनै चुटकुले सुण रखे हैं मेरे। मन्नै उस टाइम पांच चार और नए सुणाए। अब जी वो फेर गंभीर, मैं स्टेज तै नीचे उतर गया, उसके पां पकड़ लिए। मैं बोला, मैं कहा, "हे गदाधारी हनुमान, हे बांसुरी वाले कृष्ण, तू बीमार है?" बोला, "ना जी, मैं ठीक सूं।" मैं, "पापा मम्मी?" बोला, "वे बैठे।" मैं, "चुटकुले सुण रखे हैं?" बोला, "सारे नए हैं।" अरे तो मैं कहा, "हंसता कोन्या?" बोला, "अंकल, मुझे सुसु आया है, हंसूंगा तो निकल जाए।"